निजाम बाबू। पेंडी के छोटे छोटे कपड़ा तू सब में, पेंडी के छोटे छोटे कपड़ा तू सब में दरार करई बुका। पेंडी के छोटे छोटे कपड़ा तू सब में दरार करई बुका। हई ढोरी देखा के यार ऑर्केस्ट्रा में हमार करई बुका। हई ढोरी देखा के यार ऑर्केस्ट्रा में हमार करई बुका। पेंडी के छोटे छोटे कपड़ा तू सब में दरार करई बुका। पेंडी के छोटे छोटे कपड़ा तू सब में दरार करई बुका। हई ढोरी देखा के यार ऑर्केस्ट्रा में हमार करई बुका। हई ढोरी देखा के यार ऑर्केस्ट्रा में हमार करई बुका। निजाम बाबू। एसके रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली छतरपुर। चढ़ल बना सा सुनय बुची आज उतरिए जाई। हाथ में कवन हदी नसिका नोट वही में घुसाई। नोट वही में घुसाई। चढ़ल बना सा सुनय बुची आज उतरिए जाई। हाथ में कवन हदी नसिका नोट वही में घुसाई। अखिया के महारी सुनय रानी, अखिया के महारी सुनय रानी मुझे कहा करई बुका। अखिया के महारी सुनय रानी मुझे कहा करई बुका। हई ढोरी देखा के ऑर्केस्ट्रा में मार करई बुका। हई ढोरी देखा के ऑर्केस्ट्रा में मार करई बुका। निजाम बाबू। एसके रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली छतरपुर। सोनू सुजीत के धके पजरिया ऐसे ना तू नाच। होली के हुल्ला चढ़ जई है ऊपर सबका से तू बाच। सोनू सुजीत के धके पजरिया ऐसे ना तू नाच। होली के हुल्ला चढ़ जई है ऊपर सबका से तू बाच। कहेला बुढ़ाओ बात सुनवो, कहेला बुढ़ाओ जियल तू दुसवार करई बुका। कहेला बुढ़ाओ जियल तू दुसवार करई बुका। हई ढोरी देखा के ऑर्केस्ट्रा में हमार करई बुका। हई ढोरी देखा के ऑर्केस्ट्रा में हमार करई बुका। मोबाइल नंबर 9910 2777 39।